जय श्री राम। जो नहीं पोस्टर देखा था नहीं जाए आप गोदी में लेके, जी हाँ, ये क्वीन शालिनी के आम खइबे करी है। झोरा में टिकोरा अभी लगले सुन्नी हजा और फिर क्वीन शालिनी के साथ में आ रहा बा गोदी में लेके ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर। जी हाँ, ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर चैनल के नाम याद कर लीजा। आज शाम के 5 बजे ये गाना के टीजर आ रहा बा। ये गाना के लिखले बने विजय चौहान और एक गईले बड़ी पवन सिंह के साथ में शिल्पी राज। आजकल भोजपुरी इंडस्ट्रीज में दूगो फीमेल आवाज बड़ी मशहूर बा, एक शिवानी सिंह और एक शिल्पी राज, और ये दोनों आदमी के कॉम्बिनेशन पवन सिंह के साथ में बड़ी तगड़ा लगेला। अब बात करल बनी हम क्वीन शालिनी के। भाई साहब पिछला जो गाना के रिव्यू कैले रही झोरा में टिकोरा, वही में आप लोग से बतैले रही कि जोन क्वीन शालिनी बाड़ी, जोन इनकर अंदाज बा, जोन इनकर एक्सप्रेशन बा, जोन इनकर एक्टिंग बा, एकदम आग लगा दी। और लगातार पवन सिंह के साथ में इनकर गाना आ रहा बा, बड़ी मजा आवे वाला बा। लगातार गाना मतलब आप समझ सकत नहीं कि पवन सिंह के मोटिवेशन लेवल कितना हाई बाटे, कितना मोटिवेटेड बाड़न कि लगातार गाना आ रहा बा। हाल ही में टी सीरीज से गाना देखे के मिलल जोन अपन लगातार व्यूज बढ़ रहा बा। अगर आप गुणा गणित लगाई वो गाना पर तो 4 मिलियन पर डे के हिसाब से व्यूज तुम्हारे सिवा पर बढ़ रहा बा। काल शायद परसों आई रहे जोन गाना झोरा में टिकोरा, भाई साहब वो पर व्यूज लगातार बढ़ रहा बा। यानी जितना गाना आ रहा बा उतना ही ज्यादा दर्शक अपना पवन सिंह के पसंद कर रहा बड़न। बड़ी मजा वाला बा। शाम के इंतजार कर लिया कि जो गाना आ रहा बा गोदी में लेके, ये कितना बवाल गाना बा। शाम के टीजर में ही मालूम पड़ जी, बाकी गाना आई तब तो सब कुछ मालूम पड़ी। आप लोग कितना इंतजार करते नहीं जाए गाना के, और ये हमारे अपडेट सुन के आपके कैसा लागल बा हमारा कमेंट बॉक्स में जरूर बताइए जा। बाकी वेट एंड वॉच, आप देखते चलिए आगे आगे पवन सिंह का करत रहन। बहुत लोग मजाक उड़ेले रहे कि काम ना कही चाहलन, काम बड़ी सुस्त हवन, बड़ी मिजाजी हवन, लेकिन आप देख सकत नहीं लगातार गाना पर गाना आग लगावे में लाग गए बने भोजपुरी इंडस्ट्रीज में। यानी बहुत जल्द आप लोग के इंटरटेनमेंट करे खातिर आप कोनो कसर पवन सिंह नहीं छोड़े वाला। वैसे भी इनका के लेके बहुत सारा खबर चल रहा बा कि आवे वाला चुनाव में भी यह अपन किस्मत अजमई है बीजेपी से। पर हम एगो बढ़िया एकदम सुटेबल वीडियो लेके आई, ये चलते ये वीडियो में हम वो मैटर पर बात ना करब। बाकी आप हमारा कमेंट बॉक्स में जरूर